बोला ना। ए तू लाठी लेके कहाँ घूमे छी? ए बिहान कबार के लेलुआ। अच्छा बिहनिया कबार देली? कबार देलुआ। सब बिहन कबार देले? कबार देलुआ, फेंक देलुआ। हट बुढ़बा कहीं कबार फेंक देली रे। ए तो खेतवा में रख देलुआ। खेतवा में रख देली? हाँ, जे ढोवे वाला चल लेके चल देलुआ। ढोवे वाला लेके चल देलक? हाँ। हाँ, तो तो तो, तो बड़ा बढ़िया काम कैले रे। तू पैसा दवा। पैसा? हाँ। काहे ला पैसा? जाए तो ससुराल। अरे भभरवा, तोरा बड़ा ससुराल के ताव लगल हो रे। पैसा दवा जाए तो ससुराल। बड़ी दिन हो गइल जाइला। बड़ी दिन हो गेल ससुराल गेला। हाँ। तब तो तोरा भाई पैसा कौड़ी देवही पड़त, समझ ले ना। तो जो जाए के पहले तनी मिल ली, आशीर्वाद दे दबाऊ। ठीक दे दवा दे। अच्छा ले, ले जल्दी अब जो कपड़ा उपड़ा पहन के भेंट करके त जाइए। अभी तू बैठा रह जाए जाए। अच्छा जो ना तू। जाए थे मालिक। जाए थे बाबू भगवान। हाँ। तो पैसा दिली तो बाप रे बाप रे, ये जूता भी ले ली हो। हाँ 5000 तो देला बा। 5000 के जूता पहन के जाए थे आप तो ससुराल रे। हाँ। जाइए ले गड़िया छूट जाते फिर। तो ठीक है, झोला मोला ले ही ले ले। बाप रे तो बढ़िया मुराठा बांध ले रे। हाँ तो तनी आशीर्वाद दे दो। अरे बाबू खुश रह, खुश रह। देख साली से बचल रही है ससुराल में। काहे? अब तोरा बताए पड़त ना, अब बच दे भाई। हाँ तनी बच बचा के सलियन से रही है, न तो ऐसा न कि गोदी में उठा के खिलावे लगाओ। हाँ खिलावे तो मजा आता है। हैं? मजा आता है। अच्छा तो ठीक है, जा जा। कहाँ भबरा भाई? ससुराल जात बड़े। काहला हो ससुरारी? बड़ी दिन हो गइल गइला। बड़ी दिन हो गइल गेला ससुरारी। हाँ। बड़ा मन करे थे ससुरारी जाके। बात तो सब तो मन रहा है जाके। सब मन रहा है। हाँ, मिले जुले जाके। अभी कोडी कुछ ले ले हो। यही हवा सलवार। साली के? हाँ। एकदम पहुंचा दे ना। हाँ, पहुंचा दे साव भाई। हरियर है। हाँ, हरियर है। एकदम सावन में लेके जाए था ना। हाँ। तो आओ कुछ। हाँ, यही है, चूल्हा दावा थोड़ा सूट। चूना? हाँ। मैं देते हैं ने साली के ले जाई थे सूट सलवार, अब खनियो खा लगे ना हमें। जावा मर जा जल्दी दावा, गड़िया छूट जाए। चुनवा दीवा? हाँ। ला। अब खनिया तो नहीं जाए। अरे मने की चूना मांगला फिर खैनी मांगी था। हाँ तो खनिया दावा जल्दी। सब लेके चले के चाहिए। और दो चार ना। हजार के सामान ले ला झोला में, और 4-5 रुपया के तरह से खैनी न लिया था वा। ना लिया जी, जल्दी हाँ? दावा। मालिक देलथुन ना पैसा जी। आ, क्या करबू? अभी हाँ? पानी बारिश उरिश खैनी में लगी मालिक पैसा उसा न देलथुन है। देले है फिर। हाँ। बारिश उरिश में दुकान बंद होले हो जाए। दुकान बंद है? हाँ। ल तो, हाँ। जल्दी जाओ। ठीक तो ससुरारी साहब तो भेंट करबा ना। हाँ। कि फिर चुपे चुपे जब मिलता बा ससुरिया से मिठाइया तक ना का पहुंचबा। आ, पहुंचा दे भाई, जाए दुआ, गाड़िया छूट जाता। ठीक है बा, जा। मैं दिनेश कॉमेडी इंटरनेशनल चैनल से। मेरा वीडियो अच्छा लगा हो जाए तो लाइक कीजिए, सब्सक्राइब कीजिए। और भैया शेयर करना ना भूलिए और कमेंट जरूर करिए। अब हम आपसे मिलेंगे इस मुन्ना के साथ अगले वीडियो में।